राम राम बेबे सारी बाहणां नै। एक रविदास जी की कहाणी सुणाऊंगी। अर बढ़िया बेबे, बोल्या कटौती में गंगा, अर भगवान मन हो तो चंगा, अर कटौती में गंगा। ध्यान तै सुणियो बेबे। एक रविदास जी जूते गांठ रहे थे, बैठे हुए रविदास भगवान जी जूते गांठदे गांठदे कोई और भाज्या आया। एक बोल्या, मेरी चप्पल टूट गई, गांठ दिए। उन अपणे जूते और दूसरे छोड़ के उसकी चप्पल गांठ दी। वो कहण लाग्या, भाई मन्नै जल्दी गांठो, जल्दी गांठो। के बात है, ऐसी के जल्दी? मन्नै गंगा मैया पर नहाण जाणा हरिद्वार। अक अच्छा रखा। वैसे उसी टाइम रविदास भगवान जी बोले, भाई तू न्यू करिए, गंगा मैया पर जाओ तो एक दमड़ी मेरी भी ले जा। भाई गंगा मैया पर मेरी या दमड़ी चढ़ा दिए तू याद करके। कहण लाग्या, अच्छा भाई ले जाऊंगा मैं, या दमड़ी चढ़ा दूंगा। वो नहाण लाग्या गंगा मैया में, नहांदे नहांदे उसकै याद आ गई, भाई रविदास जी नै तो एक दमड़ी दी थी, मन्नै वो चढ़ाणी थी। भाई उन्नै तो एकदम न्यू कहा, ए मेरी गंगे मैया, या रविदास जी नै तेरे नाम की एक दमड़ी दी थी गंगा मैया नै, तो उन्नै तो नाम लेण दे। गंगा मैया नै न्यू हाथ कर लिया एकदम, उसके हाथ के ऊपर एकदम दमड़ी धरी गई। दमड़ी धरी गई तो गंगा मैया कहण लागी, रविदास नै तो मेरे तै दमड़ी दे दी, रविदास नै मेरी तरफ से यू कंगण दे दियो। उसनै तो कंगण लेकर चाल्या, उसनै तो लालच आ गया, बोल्या, मैं रविदास तै कंगण नहीं दूंगा, यू तो मैं किसी राजा को दूंगा, राजा मेरे को यू कंगण नै देख के बहुत कुछ देवेगा, राजपाट देवेगा, रविदास मन्नै के देवेगा? लालच आ गया मन में, राजा के पास पहुंचा। राजा कहण लगे, हाँ भाई बोल। भाई बोलूं के राजा साहब, ले मैं कंगण लेके आया हूँ, जो मेरे को अपना उपहार देणा दे दो। कहण लाग्या, अच्छा। अपणी राणी बुलाई, राणी जी देखिए कंगण। राजा की राणी नै कंगण डाल लिया। कंगण डाल लिया तो उसके हाथ में बहुत अच्छा लग्या। वा कहण लगी, मन्नै तो एक और चाहिए। वो कहण लग्या, भाई और तो कहीं नहीं है, भाई मिल जाएगा सुनारा का, ले मैं देखता हूँ। राजा साहब सारे सुनारां कै फिर गे, चौगरदे दिखवाए, कहीं नहीं मिल्या वो कंगण। तो वो तो उसी टाइम फिर वही पंडित टोहया, वही ब्राह्मण टोहया जुण सा था, उसकी लालच आ गया था मन में। कहण लग्या, भाई तन्नै यू के करया? भाई मेरे तो एक कंगण और दे, नहीं तेरा सारा चूची बच्चा कोल्हू में पिड़वाऊंगा। चाहे तो तन्नै एक क्यों दिया, मेरी तो राणी नाराज कर दी। बोल्या, जी मन्नै नहीं वो कंगण दिया, मेरे मन में लालच आ गया था, मैं गंगा नहाण गया था और रविदास का कंगण था, भगवान रविदास के नाम का दिया था गंगा मैया नै, और उनके नाम का कंगण था वो, मेरे पे और कंगण नहीं है, और मैं कहाँ से ल्याऊँ? बोले, रविदास के पास चलो। कहण लगे, रविदास जी, आपनै वो कंगण, मन्नै कंगण मिल्या था, मेरे गेल धोखा, लालच आ गया, मन्नै आपके साथ धोखा करया, मैंने वो लालच में कंगण राजा साहब को दे दिया, मेरे को कोई उपहार देंगे? राजा साहब नै मेरे तै उपहार मिल्या नहीं, उन्नै दूसरा कंगण मिल्या नहीं, एक कंगण और मांग ले गंगा मैया पर, तेरे तो धाम की हो तो। कहण लगा, भाई मन चंगा हो, मन चंगा अर कटौती में गंगा। अर ले भाई, मन्नै अपणी कटौती में हाथ मारया है, मतलब मन्नै टोह लिया। भाई इसमें जात पात भी ना देखो, भाई इसमें जिसकी भावना भक्ति में आ जाए है ना, तो वही भगत है। न्यू मत सोचो भाई ये वाल्मीकि है, ये हरिजन है, ये भाई ब्राह्मण है, ये भाई जाट है, कोई दिक्कत नहीं। अपणे मन से भक्ति करो, मन चंगा, कटौती में गंगा। जैसी रविदास नै मारे हाथ, कंगण लिकड़्या, राणी तै दे दिया, राणी नै पहर लिया, राणी खुश होगी। राजा साहब नै रविदास भगवान जी को ऐसा बणा दिया। उस दिन से उसनै इतना मानण लगे, न्यू कहण लगे, भाई इस बरगा तो भगवान है नहीं कोई। बोल साचे दरबार की जय। बेबे, इब आगली कहाणी पे मिलेंगे। राम राम बेबे सारी बाहणां नै।